म्यूजिक बाय रिया स्टूडियो खगड़िया समस्तीपुर सिंगिंग बाय अभिनाश राज। मिले ससुरा में या बाहो यार बन के मोनिहारी वाला। मिले ससुरा में या बाहो यार बन के मोनिहारी वाला। हमारा ससुरा में लागे नहीं छे मन, हमारा ससुरा में लागे नहीं छे मन, लेके आइहा झुमका माला। मिले ससुरा में या बाहो यार बन के मोनिहारी वाला। मिले ससुरा में या बाहो यार बन के मोनिहारी वाला। मोनिहारी वाला। मिले ससुरा में या बाहो यार बन के मोनिहारी वाला। मोनिहारी वाला, मोनिहारी वाला। डीजे लाल बाबू ससुरा में या बाहो यार समस्तीपुर बन के मोनिहारी वाला। कोई जाने न गौआ मोहल्ला, कोई जाने न गौआ मोहल्ला, लेके आइहा झुमका माला। मिले ससुरा में या बाहो यार बन के मोनिहारी वाला। मिले ससुरा में या बाहो यार बन के मोनिहारी वाला। हमारा ससुरा में लागे नहीं छे मन, हमारा ससुरा में लागे नहीं छे मन, लेके आइहा झुमका माला। मिले ससुरा में या बाहो यार बन के मोनिहारी वाला। मिले ससुरा में या बाहो यार बन के मोनिहारी वाला। मोबाइल नंबर 84 096 77। रिकॉर्डिंग बाय